रोहतासगढ़ गही नम्है ऐतिहासिक अड्डा, जो नम्है धरोहर हिको। धीरजन उराँव और अमुद उराँवस गही अगुवाई नू रोहतासगढ़ नू इन्ना छत्तीसगढ़ ती बरचर और बिनती भजन प्रार्थना नना लगनर। इन्ना नमा गे अख़ना चाही कि नाम इन्ना कुँड़ुख़त बहुत भाग नू ख़टनुम काला लगदत। से ले इस्तिगली एन ओन्टा विशेष संदेश एंग्है तरती चिआ बेद्ददन। अगर निमा गे एंग्है संदेश दव लग्गी होले स्वीकार ननके और मल लग्गी होले अमके स्वीकार नना। बआ बेद्दन का इन्ना नमा गे धर्मेस ओन्टा किला सुपर पावर रअस और आ धर्मेस गही नामे दिम सबसे पहले नमा गे सबसे ऊँचा उइना चाही, सबसे मइय्याँ उइना चाही। अदिगे बाद नू नमा गे चाला आयो रई, सरना आयो रई, जो नियम हमेशा बअनुम रअदत और नम्है चाला आयो दिम मेन आयो हिको। असली आयो चाला आयो दिम हिको, से ले नमा गे चाला आयो गही दिम, सरना आयो गही दिम, धर्मेस गही, धर्म बाबा, एन्ने दिम नमा गे नामे होअर की जब ओन जुट मनर की नाम जादे जादे बिनती भजन प्रार्थना ननोत। और करम देव, जो करम देव गही जो संदेश रई, आ संदेश एन्दरन तिंगी अबड़ा गुटिन नाम तेंगोत तब नाम एकजुटता मनोत। इन्ना नाम बहुत भागे नू खटरकत केरकत। जैसे कि नाम पहले हूँ नम्है आलर अक्कुन गुट्टी हूँ कहीं कहीं आलर जैसे डंडा गुट्टी कट्टरनर अइय्या हूँ महादेव पार्वती बअर की नामे होदत। लेकिन एंगा गे अइसन लग्गी कि महादेव पार्वती गही नामे होआ चाहे दूसरा और भी नामे होआ, लेकिन ओन्टा शक्ति गही दिम नामे मने। तो इन्ना नामे गही बारे नू अख़ना चाही और इस्तिक नम्है समाज नू भी थोड़ा सा एंगा गे लग्गी कि मतलब खटरना या खटरनुम काला लगदत, अइसन एंगा महसूस लग्गी। एन्देरगे कि ईर गही नामे होना भी नम्है समाजन ओन्टा समझरा कि खटरना हिको। से ले नमा गे आर गही दिम नामे मनो, लेकिन अदी नामे नमा गे नन्ना रई धर्मेस और चाला आयो। धर्मेस या धर्म बाबा और चाला आयो एन्ने बअर की आरिन नुम पुकार नना सकदत। तो नम्है एकता मनो, संगठन मनो और नाम एकजुटता मानते हुए नाम हमेशा आगे परदनुम कालोत। डंडा कटरा गुट्ठी नू हूँ बहुत सारे आलर महादेव पार्वती गही नामे होअनर गुट्ठी और होआ लगियर, लेकिन इन्ना नमा गे अख़ना पड़रो कि इस्तिकलिम भी कुछ न कुछ बिखराव गही मतलब कारण बंचकी रई। से ले नमा गे बिखराव गही जो कारण बंचकी रई, अदिन धीरे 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 नमा गे अच्छा नन्ना गही जरूरत रई। तो एंग्है तिंकन नू थोड़ा सा निमा गे दिक्कत और परेशानी मना सकी, एन्देरगे कि ईद बहुत पहले दिम चलरआ लगी रई और इदिन मनअर की आलर भी चलरआ लगी रअनर बहुत आलर। तो दुख लग्गिया होले जरूर माफ ननके और अगर सही लग्गी तो जरूर कमेंट्स ननके, तेंगना की कोशिश ननके कि सही नू नमा गे चाला आयो और धर्म बाबा और धर्मेस गही नामे तुरुम नमा गे आगे परदना गही जरूरत रई। जब इया आगे परदो थोड़ा नाम एकजुट मनोत और संगठित मनोत और व्यवस्थित मनो। एन इवंदम बअर की अपने कत्थन मुन्द लगदन। जय धर्मेस।